जा, किते रुके? कोआ हम देखें आज जो कोआ। आया भज्जा। 1.5 साल हो गए, ये 50 रुपया दे देते भज्जा। आया तुम्हारे 50 रुपया, तुम कितने 50 रुपया में लगे दाएं देते यार, अब हैं नन्ने। कब दाएं दे रहे? अब दाएं देते यार। अच्छा दाएं देते हो हम 2 दिन में पैसा, ते का घबरा रहा? अब कब और कैसे, कब दे दो तुम पैसे? हमें 2 दिन में चाहिए आपसे पैसे। अरे भज्जा मिल जाए यार, तुम का घबरा रहे बिल्कुल? अरे हमें तो कितना से 2 दिन में चाहने पैसे। अरे भज्जा दे दें, दे दें, तुम अबे जाओ। तो जा रहे भज्जा, हमें कल चाहने पैसा। अरे कल मिल जाए यार, तुम का घबरा? आओ तो हम जा रहे। गाँव में हुए। गद्दा राई, हम गाँव में जा रहे। अरे भज्जा, तो गाँव गओ ऐसी तैसी में और तुम गए ऐसी तैसी में। देख वो अब पैसा मांग भी आओ तो तू पढ़ाबे के लाने हमने किते किते से पैसा लए। अबे को दे बता पैसा? अरे सो अबे जा रहा है, बैठे हैं हम गाँव में। अरे कितऊ नहीं जाना है गाँव में, ते बैग उठाओ जा, आज से काम पे जा, पैसा देने ऊके। गाँव भर में कह जी कह जा ले डारी हमने। हम नहीं जा रहे दद्दा काम वाम पे, हम पे नहीं होत काम। ते जे काम पे जेते हैं। हम नहीं जा रहे काम पे। तो जाने आए। तो हम नहीं जा रहे, हम पे काम ही नहीं होत। अरे कैसे नहीं होत? खाबे हो तो अकेले हाथ चलत। देख रहे दद्दा भाई, देख रहे कि एक दोस्त न हुआ है, वो संगे जा रहा तो काम पे, सू के संगे जा रहे हैं हम। हाँ, जल्दी आ जी। हाँ। हमारी तो जिंदगी ही खराब हो गई बासन मांजत मांजत। वाह है सो बने थे। अब जब हम रोटी बनाएं, जब खुबे, अब हमारे जीवन में बासन धरे पूरे। अब वाह बने थे, हलवा भी जाने सो, ससुरी तना क्या है, तो तक क्या भाई तो आई थी। कुछ नहीं आई, बासन धरे। वो चाय पी जाऊँ आदमी के तो हमारे के गया हुआ। नहीं लेने आ जा, जा कछु काम की नहीं रही है। नहीं लेने से मान गया तो ही का हो? नैहर में ये गाड़ी, कुछ कहिए रहो कि ना। कौनो यार के प्यार के मोहर मरवले रहो कि ना। पियवा के कसम। अबे इतनी बहुत है, मौका नहीं है, और टाटी मार दी बहुत है, अब रन दो। देखो गिन गिन के, राम धई गिन गिन के दिन काटे रो रो के रात गोरी मायके में बसरी। हाँ, हाँ रे गोरी मायके में बसरी। बहुत अच्छे। सब काम होगा, अब करेगा। झड़ गई है, टूटी बन गई। हाँ, पोता रहेगा, पोता लग जाने पहले। लगा रहे हैं। झारो है दाएं, हमारी जीव में डरे, बाप नहीं है। कैसे नहीं जाऊँ, हम भी तो देखो। नोने नोने फंस जावे ते। हमें बनाउने नहीं है, हमें खाने नहीं है। हमें बना, हमें नहीं खाने, हमें आज खाने नहीं है। आज पहले हम लुआवे जाने, इसके बाद वो काम। अब लुआवे जाने। लुआवे जाने, फोन लगा दो पहले। फोन लगेगा पहले, इसके बाद बात होगी। हाँ। हेलो। अरे, जा कह रहे, तुम्हें आने है के नहीं? हम तो तुम्हें फोन ही लगाए थे, तुम्हें तो पता ही नहीं है कि हमारा ब्याह होगा के जाने के नहीं घरे। हाँ। अब ऐसा सोई हो तुम कह रही कि का, आ जाओ अब, हाँ, नहीं तो हम ही आ रहे फिर लुआवे। हम आ रहे, तुम आ रहे हैं, तुम नहीं, तुम जाके नहीं आ रहे। हम आ रहे तो ठीक है। हाँ। चलो फिर चलत हैं ससुरार, अब गाड़ी साइकिल कछु है नहीं, अब चलो नंगत ही चलत अपन, का करिए, गरीब है। किधर चल रहे हैं? किधर जाना है हमें ससुराल? लुआ चल रहे। अब बैठो तो लुआ तो चल रहे हैं। चलो, अंदर लगा। भगवान तुम्हारा भलो करे, तुमने हमें बैठा लो जो। बहुत दिन से नहीं आए। चलो। चलो। स्टार्ट ही तो हो नहीं रही। अरे तो किक मार, किक। अरे हमारी तो आज सेल्फ पे होत का है। अरे तो करना सो। नीचे लेके आ रहो। अरे यार। तुम उतरो, बार बार हो नहीं रही स्टार्ट, उतारो को रहा है। चल, कर। बैठो, बैठो। अरे यार, बंद फिर हो गई। कैसे चला रहा हो? कब पहुंचा पाते हैं हम? हो गई, हो गई, हो गई, हो गई। चलो, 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 चलो। फिर हो गई यार बंद। तुम्हें यार, तुम में कछु है तो नहीं है जादू मादू। मैं चला नहीं पाऊँ रे। ए, क्या कर रहा है मुझसे? आज के चलाओ। अरे दाऊ, तक जा रहे ससुराल है। चले जाओ जल्दी। आओ, जा रहे, जाओ, जा रहे। बात हो ना हुई है। आओ दाऊ, जा रहे, जा रहे। चल ले, दाऊ ने कह दिया। हाँ, चलो, चलो। चल। चले, चले। जब दाऊ की गाड़ी आ रही, हाँ, हाँ, तब इतना ही करो भैया। अरे, अरे, पता नहीं यार। आओ, दाऊ, आओ। हाँ, हाँ, दाऊ आ रहे। आओ, आओ, करे देखो। क्या कहेगा फिर नहीं? बंदिया हो गई। बस पटारा गाड़ी, हमें नहीं बैठ रहे कोई गाड़ी माड़ी। हाँ, नहीं बैठ तो रहे, टाइम बर्बाद कर रहे साले, टाइम बर्बाद कर रहा, मैं पहुंच जाते हैं। नहीं बैठ रहे। अरे, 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 चलो, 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 गाड़ी है, हम नहीं लुआ दे, हम आज अरे, अबे, अबे, ये बोल रही थी। अरे, बैठा ले, अरे, बैठा ले। हम नहीं लुआ दे, अरे, बैठा ले। हम नहीं लुआ दे। भाई साहब, रोको, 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 हमें चलो। कहाँ जाना है? सही जाने हमें, वो गए पटना के लंगा। पटना नहीं जा रहे। अरे तो हमारी ससुराल है, तो चले चल रहे हैं कहीं। आ जाओ, बैठ जाओ। हाँ, तो ये सही, ये सीधा में बात माने गए। वो भाई हाल तो नहीं हो रही, एक जना, अब हम तुम्हें का बताएं, ऐसा करो हमारे संग। या तो अच्छी चला तुम्हारी तो। लई, लई। आओ, आओ, चलो। हम गाड़ी से जे हैं, पैदल ने जे हैं। तुम ले ली। ये हम गाड़ी से रुक जाओ, रुक जाओ। नहीं, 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 रुक जाओ। ये जा अपनी ससुराल। ये क्या है? आओ, चलो, आओ अंदर। अरे तुम, हम नहीं जा रहे, तुम जाओ। रुकी, रुक जाओ। हम यूं गए, यूं आए, ठीक है? जा रहे हैं, हम अपना काम करें। ससुराल में भी अपन आ गए हैं। वाह, दामाद है, से फटे पुराने से तो उन्ना पहरे का, है नन्ना का घरे मरे। अरे माई हो, अरे माई हो, माई हो। का माई हो? अरे, तई दूर हो, का बात बता पाया? पता नहीं, मैं तुम्हारी समझ में नहीं, का माई हो, माई हो लगी, उताई, उताई हो नहीं हो सका। अरे, उते कछु नहीं हो सका, तो मैं तई बताओ क्या होगा, बताओ। तो बैठो, हम बता रहे हैं तुम्हें। कैसे भगत आओ जी, जी, कहा जे तुमने फटे पुराने से उन्ना पहरे? फटे हुए नहीं है, फटी आए हैं। कैसे फटी आए हैं? जैसे जा हम पैरत। तुम तो जा बताओ कि उन काम से के बात करन दीजिए। हाँ, बताओ। दुनिया की बात नहीं करो कि हम कैसे आए। हम तो चाहे फटी पैर के हैं, चाहे कैसी पैर के हैं, तुम जे बात है छोड़ो, तुम तो हम लुआबे आए, सो हम बुलाओ जल्दी। क्यों लुआबे आए? चुलबुली है। इते नइयाँ चुलबुली मुलबुली। इते नहीं रे, पनी घरे पर के भाग जे। अरे बा नइयाँ इते, बा तो फुआ के इते गई। फुआ के इते? हाँ। पनी इते कां नहीं पहुंचा रहे हो, मतलब हमारे इते, वो तो फुआ के इते पहुंचा दे रहा, हमारे इते नहीं पहुंचा पा रहे। हम नहीं पहुंचा तुम्हारे इते। काय? काय? हमारे इते काय नहीं पहुंचा? अरे वो तो तुम हमारी मोड़ी से काम ही काम करवाओ। फुआ के इते करवा दो का ब्याह, हमारे इते अब आओ। ब्याह तो तुम ऐसे भाओ। लेकिन तुम उसे बहुत काम कराओ, सो नहीं हम पहुंचा रहे होते। हाँ। कितनी झुट्टू का है बा, पूरे बासन मासन, रोटी, पोता मोता हम सब कर रहे हैं। अरे बात है, कह दी कि तुम बहुत काम करो। कितनी झुट्टू का है बा। कैसी झुट्टू? तुम यहाँ हो झूठा। हम नहीं है झूठा। तो तुम जाओ, तैसे हम नहीं तो पहुंचा रहा है कि नहीं? हम नहीं पहुंचा रहे। हमारा रोल नहीं देखना। अरे वो ठीक है, हम रोल मोल कछु नहीं जाना। हम बता तुम्हें अच्छे से पहुंचा, का के दिखाओ इतना कम है और चला बहुत ज्यादा है। पहुंचा दे। लगता है ससुर जी को काम होगा, भाग। अरे हम नहीं जानत थे को के दमाद है कौन। राम राम भाइयों, अगर वीडियो में मज़ा आओ हो तो लाइक करें, शेयर करें, सब्सक्राइब करें। तो भाई सब्सक्राइब ज़रूर करें, अगर चैनल पर नए हो तो सब्सक्राइब ज़रूर करें। जय बुंदेलखंड, जय गोंड बप्पा।